ना धरा धरते न बनी कहाँ धरतारा धरत नहीं हाँ से खत्म है बारा एकदम Presented by Adi Shakti Films. कब मिलेला मजा नहीं से जके कैसन होला सबात न भेजके कब मिलेला मजा नहीं से जके कैसन होला सबात न भेजके कतुन खोली ले मुआ ना खुलेला अरे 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 पानी पानी दो तनी पानी दो। हाय हाय पी हाय ला हाय पिया पिया यही लाइक तू बाड़ा आ गइल हमरा दो धरेला ना देहिया बहू धरेला ता झूलेला से जपाया वक्त सैया के ससा भूलेला हो धरेला ना देहिया बहू धरेला ता झूलेला से जपाया वक्त सैया के ससा भूलेला अरे अरे करुआ तेला बोला गई चाहे काजू खियाई भपिस्ता पियाई न देही में तनिको फुर्ती है चाहे खोल के बताई चाहे देह सुहुराई भवठवा सटाई कुछ करे न लागे मूर्ति है कतनो फूकिल मुआना ना फूलेला धरेला ना देहिया को बहू धरेला ता झूलेला से जपाया वक्त सैया के ससा भूलेला धरेला ना देहिया को बहू धरेला ता झूलेला से जपाया वक्त सैया के ससा जब तमान शक्ति के बुलाई कि अपू के हजाई कैसे कही अपन मजबूरी हो कैसे आगिया बुझाई जता जीव घबराई जब बता जमहाई बात बुझस न गोलू बिशुनपुरी हो अब हमारा से नहीं मिले घुलेला धरेला ना देहिया को बहू धरेला ता झूलेला से जपाया वक्त सैया के ससा भूलेला धरेला ना देहिया को बहू धरेला ता झूलेला से जपाया वक्त सैया के ससा कब मिलेला मजा नहीं से जके कैसन होला सबाद न भेजके कतुन खोली ले मुआ ना खुलेला अरे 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 पानी पानी दो तनी पानी दो हाय हाय पी हाय ला हाय पिया पिया यही लाइक तू बाड़ा आ गइल हमरा दो धरेला ना देहिया को बहू धरेला ता झूलेला से जपाया वक्त सैया के ससा भूलेला धरेला ना देहिया को बहू धरेला ता झूलेला से जपाया वक्त सैया के ससा भूलेला Presented by Adi Shakti Films.